सारे दर्शकां नै प्रियंका कोहाड़ की राम राम। और आज पहुंच रहे हैं भाई जींद के करसोला गांव में, जो जुलाने हल्के का गांव है। और आज आपनै एक 100 साल की दादी तै मिलावांगे। फिलहाल हम भी नहीं मिले हैं, आड़ै पहुंचे हैं तो भीतर चाल कर नै दादी तै मिल लेंगे, बातचीत करेंगे कि दादी का के कहना है, इतनी उम्र क्यूकर जी रही है। क्योंकि पहले का खाणा पीणा ला लो, देसी खाणा पीणा ला लो, तो भाई पहलड़े है जो पूरी उम्र ले रहे हैं, लेकिन ईब जो नई जनरेशन है इतनी उम्र नहीं होती। या दादी बैठी चुंडे आली। दादी राम राम है। राम बेटी। राम राम दादी। राम राम बेटी, राम राम। ठीक सै दादी? ठीक सूं बेटी। नाम बता दे। ज्ञानो। अरे बैठ जूं? बैठ जा, बैठ जा, क्यों नहीं? के नाम है? ज्ञानो? हाँ। ना, मैं मेरी दादी धोरै ठीक हूँ। दादी, हाँ। बेटी कौन से गाम की है? पेटवाड़ की। पेटवाड़ की। और ब्याह कड़ै राखी है? करसोला। करसोला है। कितने साल पहले ब्याही थी? बेटी बेरा ए नहीं मन्नै तो, के पढ़ाया करदे पहला। अच्छा। हाँ, बेरा नहीं, मैं तो कै साल की होली, जणू आड़ै जामी थी। अच्छा, आड़ै जामी थी। सही बात है, उड़ै तो इतनी पैदा, पहले ब्याह भी तौले तौले दिया करते। हाँ, तौले तौले रे बेटी, पायां तै चाल्या जांदा ना, हाथां तै बणदा किमे। हाँ, ईब के पूरी उम्र बणे जागा? ना, बणी तो कोनी जा बेटी, फिर माड़ा बूढ़ा चाली मन्नै। जी करे है। हाँ, जी करे है। काम भी करणा जी करे है। अरे बेटी, चाल्या कोनी जाता। चाल्या कोनी जाता। फिर तो 100 के करीब हो गए, देखिए सारी तो खाल मुछगी, सारी सिकुड़गी। ईब के तो पूरी उम्र काम करेगी। काम तो कोनी करया बेटी। पहले तो खूब करया होगा। हाँ जी। ए पहला तो बतेरा करया बेटी, कुछ नहीं था, आड़ै तो सासू थे नहीं, नणद थे नहीं, फूफा थे नहीं, अच्छा। कुछ नहीं था। अच्छा। नवी ए में जामी थी मैं तो बेटी, बेरा ए नहीं। यो भाई दादी नै देसी हिसाब तै बता दिया, नबिया में जामी थी, बस आप ला लियो। अच्छा दादी, न्यू बता, बालक कै हैं? बालक तो बेटी क्यां नै पूछे है, बालक तो एक गाड़ी जामे थे। एक गाड़ी? हाँ, हाँ, और सारे मर के मेरा गए। अच्छा। हाँ। कितने होए थे? चार छोरे थे और पांच छोरी। चार छोरे, पांच छोरी, हाँ। नौ बालक पैदा करे। हाँ, हाँ। तो इब नौयां में तो एक भी नहीं रह रही? ना बेटी, कोई नहीं। एक छोरी रह रही सै तीन। छोरी रह रही तीन। अच्छा। सारे जा लिए। सारे जा लिए। बड्डा लड़का, बड्डा छोरा था कि छोरी थी? छोरी, छोरी थी। बड्डी तो। सारयां में बड्डी? हाँ। न्यू कहा छोरा बड्डा है? ना, मर गई थी बेटी। अच्छा, देख्या दादी नै बेरा सही बात का है। बेटी बताऊं, इधर रंग का झटका आ गया पर का। अच्छा। जीभ पे, अर इन गोड्यां पे। चाल्या कोनी जांदा इब, अच्छा। ना घणा बोल्या जांदा। फिर दादी उम्र भी तो घणी होगी। हाँ, घणी होगी बेटी, के करूं इब। और मरण नै जी करे है? जी करे है, मरण नै तो घणे दिन होए। फिर कागज दब गए नीचे? हाँ, दबे गए, दबे रहे, जब तो इतना दुख काटूं हूँ। शरीर ठीक, खा पी ठीक ले है? हाँ, खा पी तो ठीक ल्यूं सूं। अच्छा, हांड फिर भी ले थोड़ी बहुत? ना, इसके सहारे। इसके सहारे? हाँ। अच्छा। कोडी कोडी न्यू। अच्छा, पकड़ के ना हांड ले है। हाँ। और यो चुंडा कौन कर दे? बहू कर दे है? ये कर दे हैं बेटी। जाणे है करणा? हाँ, करण जाणे सै। अच्छा। सही है, फिर पोते की बहू है कि बेटे की है? या पोता की सै, और या बेटा की सै, और वा बेटा की सै। अच्छा। हाँ। और या भी बेटे की लागे है बहू? या पोता की सै। या पोते की है। हाँ। तो वा पोते की बहू करे है? हाँ। चुंडा? हाँ। ले भाई, वो पोते की बहू देख लो, वा करे आज भी दादी का चुंडा। इसके धोरै रहवै है? हाँ, आड़ै पड़ी सुने। अच्छा, सेवा पाणी हो रही है? दोनों ही मर गए। अच्छा। दिखे ठीक है? आंख बनवा रही हूँ दोनों बेटी। पिछाण में आवै सही तरियां आदमी? हाँ, न्यू दोहराए पाछे बेटी, रात नै तो माड़ा घाट दिखै, रूम ही दिखै। दिन में ठीक दिखै। हाँ। अर यो बटुआ क्यां का ले रही है? यो बटुआ मत के सै बेटी, पलचन मिले। अच्छा। या छोरियां नै दे दूं कुया। अच्छा। इनती दे दूं। मन्ने भी दे देगी के मैं? तन्ने के दूं? हैं? ये बटुए में तै काढ़ के। के दूं तन्ने? तू भी। अच्छा दादी, यो तो किमे नी जरूरत, यो तो घाल ले गोज में। अच्छा। न्यू बता मन्ने, हाँ। पहले कितना काम करया है? काम बथेरा करया बेटी, कोई दिन था। सारा है खेत का भी, घर का भी। अच्छा। कितना हो सा घर का और खेत का काम। एकली करया करती? एकली, एकली ए थी। सासू ननद कोन्या थी? ना, कुछ नहीं था, फूफस लग भी नहीं थी। मेरा दादा एकला ही था? एकला तो कोन था, मरगी वा बेबे। अच्छा। दो भाई थी, तीन भाई थी मेरी सासू। अच्छा। एक वो तो मेरे देवर का ब्याह में आई। हाँ। अरे एक वो बेबे हूँ दूसरा लेके आई। और तीसरा आई जब मर गई। अच्छा। और फिर उस टाइम पर डांगर डूंगर कितने के रख्या करते? डांगर बतेरे रख्या करते, बेरे भी रखा है डांगर भी तो। रखो हो? हाँ, हाँ। अच्छा। डांगरा में के सदा है। ये काना में इतने चौड़े गट्टे क्यूकर करवाया करते? ये बेटी बुझनी पार रखी थी, छोरियां का घाल दी जब तो। अच्छा। ब्याही जब तो। ये इतने चौड़े चौड़े गट्टे क्यों करवाया करते? ये बुझनी है तो आकर ये एक एक तोले के उड़ वो होया करती पाछा। फिर दादी ये तो इतने होया करते, फिर उनमें सुराख करण खातर भी तो चौड़े करया करते। सुराख यू चुंदा है नी, हाँ। चुंदा पाड़ की, हाँ। और उसमें तो थोथा थोथा लकड़ा ओ घाल दिया करते। अच्छा। और जे बोया करते। वो फिर पानी लाग के फूल जाता? फूल जाता। चौड़े हो जाते काना के। हाँ। और फिर बुझनी आती? हाँ। फिर पानी। इब तो बुझनी पहरते कोना दादी? नहीं बेबे, इब तो किमे भी कोनी। ए दादी, जिस टाइम पे बुझनी पहरी होगी या फिर सोना याद है, कै रुपये तोला था उस टाइम पे? ए बोली बेटी, जब तो एक परोली थी, वा टूट गई तो। अच्छा। मेरे मामा का बिकी। अच्छा। और एक छोरी दूसरे लेके जा थी। हाँ। वा, वो या पारण बिकी लो। मेरी नानी ल्याई 1.5 रुपया में। अच्छा। ओढ़ थी। 1.5 रुपये में? 1.5 रुपया में। अच्छा। के था जब तो सोना था ए कोनी। था ए कोनी। मन्ने ये छोरे ब्याहे नहीं या वो बेटी ये बहू। हाँ। जब भी 300 रुपये था। अच्छा, इनका ब्याह करया जब? हाँ। 300 रुपये अरे इब तो, हाँ, इब देख ले के चढ़ रहा। दादी खूब टूम घालते होंगे उस टाइम पे तो। हाँ, उस टाइम पर खूब घाली बेबे। अच्छा। बलम 17 तै ब्याहे, चारों, तीन बेटे, एक कुआरा मर गया। अच्छा। अच्छा दादी, न्यू बता, तेरे कितनी टूम थी? मेरे बतेरी थी बेटी। आड़ा लग तो पाया। नाम तो बता दे दादी, आजकल वालियां ने तो नाम भी ना बेरा। बेटी, मेरे पैसा ना बोल जाए तो कौन जानता। सच सच बोल ले दादी। कड़ी, छल कड़े, जाती, न्योरी, गिटियां के, रमझोल, झंझण। ये सारे पैर पैरा के हैं? ये सारे पैर। कड़े ती आड़े ती आ जाया करते? आड़ा लगा बेटी, आड़ा। और फिर ऊपर दामण है? ऊपर दामण। पिंडी नहीं दिख्या करती? दिख्या करती बेटी। पिंडी कड़े ते दिखती जिस इतनी टूम आगी? हाँ, टूम आगी, मुंह तो पिंडी तो इतनी दिख्या करती। नीचे टूम दिख्या करती? हाँ, टूम दिख्या करती। और फिर गले में कितनी पहरती दादी? गला में बेटी झालरा, हाँ। गंठी, और अगदे घाल दे, वा माला मूला, वो पहरया कर। घणाए बोझ हो जाता होगा। ओ, कुछ नहीं बोझ लाग्या करता बेटी जी। तगड़ी थी दादी। ठाडी थी बतेरी, ठाडी रांडा थी। ठाडी। इब तो कुछ, इब तो कुछ है, वो गात सुकड़ा है बेटी, इब तो। दादी, पूरी उम्र के एक से रहा करें। ना। हैं? ना। नू ना सुकड़ा तो फिर बुढ़ापा किसने को है? ना बुढ़ापा खोटा बेटी। अच्छा दादी, गीत गाता पर नाचना नूचना भी आया करता? ना बेटी, नाची नहीं कदी। और गीत गाया करती? ना, ना, गीतां कड़ा जाण दे थे, पति में घेरे रख दे। अच्छा, गाने गाए भी कोने कदे गीत? ना। जाने कौन दिया, काम काम करया बेटी। अच्छा। ईब कौन काम ना, उस काम ना कौन छापा है? हैं? फिर दादी, ईब ना उसमें पहले में तो काम में कुछ भी काम कोने रह रहा ईब ते। फिर इब तो इनके कर्म से ही तो। इन ते किमे भी नहीं करना, ये तो लकड़ी भी तो लाग गेर हैं, जब रोटी पोवे हैं। गैस पे पो ले हैं दादी, तो कोई कोई पो चूल्हे पे भी। और पानी कड़े ते लिया करते? पानी एक कोस। एक कोस ते? और? दो तो इन काखां में, अच्छा। एक सर पे। काखां में क्यूकर लेते दादी? न्यू। आंडी? न्यू ले जांदे हैं, पंडे। बोचकी और पंडे भी, टोकणी भी, सारी चीज कर रखी। फिर तो दादी घणी तकड़ी होया करती, एक सिर पर, दो काखां में। तकड़ी तो बतेरी थी बेटी, किसे तै नहीं डरी। अच्छा। औकी बरगी थी, ईब कोन्या ठीक। हैं? राम राम जी। राम राम बेटी। ताई धोरै जाऊं मैं एक बारी, इतने दादी रेस्ट कर लेगी थोड़ा। ओ दादी बोलण में थक गई। के नाम है ताई? ओमपति है बेटा। ओमपति। तो आप दादी के छोरे की बहू हो? हाँ। कौन से नंबर की? मैं तो तीसरा नंबर की हूँ। एक तो कुंवारा मर गया था और तीसरा तो छोटी सूं मैं। अच्छा। तीसरा नंबर की हूँ, दो बड्डे थे। तीसरे नंबर की हो। फिर आप आई जब भी दादी तगड़ी होगी? हाँ, अच्छी खूब। खूब थी जब तो, काम करती होगी खूब। कुर्ता सलवार, नसवार सूंघदी, ओखती पिंदी। अच्छा। और अच्छी धाकड़ थी। नसवार वो, मतलब वो जो वो तमाकू फिर इब कोन, हाँ, इब कोन सूंघदी, इब तो कई साल होगी, छोड़ दी। अच्छा। इब तो ओखती ओखती पिया करे। अच्छा, जब ब्याह लिया है तो डर लग्या करता दादी ते? ना, जमा नी डर लग्या। भाग ते सासू उतन, वो तो होवे लड़नी। न्यू तो या पहले थी सासू। खुल्ला दिल की थी न्यू तो या। अच्छा। हाँ, खूब अच्छा खाणा पीणा सही दिया करदे, बहुआं नै ठीक रख्या करदी। फिर ताई आप आए जब भी उस टाइम हाथ पे पिस्या करते? हाँ। अच्छा, क्या की ना थी? दड़ी दड़ी चून पिस्या मन्नै। आपने पिस्या? हाँ, मन्नै पिस्या। अच्छा, फिर चाकी कद आई? चाकी आई, मेरा छोरा होया था, दो छोरियां पाछे। फिर छोरा होया नी, उस दिन 6 दिन का था, उस दिन चाकी लगी थी म्हारे। अच्छा। इब आपका बहू आ रही है? हाँ, बहू आ रही है, पोता हो रहा, पोती हो रही है। अच्छा, दादी की मतलब कई पीढ़ी आ रही है? हाँ, पंचकूले बालक रहो हैं। छोरा जहाज पर जा रहा है। भैंस मूस रखो ताई? भैंस ले रही हूँ, डाल की। एक डाल के? 15-16 किलो दूध की। अच्छा, ये पोता पोती है? नहीं, नहीं, ये तो कुणबा पड़ोस में तै है। अरे, या द्योती है, या द्योती है, एक और द्योती है। अरे लाले, वो पोता है, फिर यो इस बहू का ना का है, ये मेरे जेठ का छोरे की बहू। ये मेरे जेठ का छोरे की बहू है। चूंकि दादी तो पहले अब दामन पहरती होगी। आप आए जब तो कुर्ता सलवार हाँ, कुर्ते सलवार पहरे थी उदन के तो। पहले दामन पहरे। हाँ, मैं दूसर में इनके दामने ले आई थी। दूसर में दामन ले आई थी? हाँ, दामन ले आई थी। तो उस टाइम पे भी सिम्या करते दामन? हाँ, आया करदे दामन न्यू। मेरी माँ थी तो कई साल पाछे तै भी पहरे हैं। अच्छा, और आप सूटे पहर के आई थी? हाँ, सूटे पहर के आई थी। तो भाई देख लो, दादी दामन पहर के आई थी, फिर दादी ने कुर्ती सलवार पहरने शुरू कर दी, फिर सूटा पे बात आ गई। अरे सूटा पे तो फिर क्या क्या बजा रही है। तोड़ नहीं बातां का तो। क्या, राम राम जी। क्या नाम है? कविता। कविता। हाँ। तो आप दादी के पोते की बहू लागो? हाँ, पड़ोस में तो, पोते की बहू लागो। हाँ। पर दादी आपने भी देखी काम करती? और सही लठ लेके भाज्या करदी, खड़ी रही होए बालकां के पाछे। इसके पोता पोती आल करदे जब, जमा ठाडी थी, या इबर आई है 2-4 साल तक। अच्छा, पहले गांव के भीतर थी? हाँ, गांव में थी पहले। पहले हेली थी भीतर? हाँ, हेली थी पहले, बड़ी पुरानी हेली, उसमें रहा करदे। हाँ। अरे ठीक देखी दादी, इब होई है 2 साल तै लाचार। न्यू करके ना। अरे दादी का डठोरा होया करता? हाँ, सही था डठोरा। जमा दो घरां पर डठोरे थे दादी के। अरे बीबी सा, ये बीबी अलट रहा, न्यू कहीं दिखा डाकणन जाड़ दूंगी। दादी ये तो रखो वहाँ, या बात तो। दादी थानेदार वर्गा टोरा दादी का। ये छोटे। राम राम ताई। राम राम बेबे। ताई के नाम है? सरोज हवे। और बेटी कौन से गांव की हो? खानपुर की। खानपुर की। आप भी दादी के छोरे की बहू हो? हाँ। कौन से नंबर की? मैं इसका देवर का हूँ बेबे। कौन दो घरां पर डठोरा था इसका तो। अच्छा। देवर पर भी रहे, इसके पर भी। अच्छा, फिर दादी ने काम भी खूब करया है? हाँ, खूब करया बे। काम करने वाले का डठोरा भी होया। हम आए हैं ना, खूब चून पीस्या दादी ने। खूब चून पीस्या दादी ने। हाँ। और दो घरां के रोट पुंदी। दो घरां के रोट पुंदी। मेरा ससुरा और दादा मैं थे। इब तो कोई परिवार इकट्ठा सा जिम पता ही कोन्या। ना, इब कोन्या बे। इब वाली की तरह थी बेटी। इब न्यू रोट पो देंगी, न्यू दादी पोया करती। ना, दादी तो ये इतनी तड़कै, इतनी सांझ कवे चूल्हे आगे पड़ी रहंदी। अरे, लाया करती। हाँ, इसे सुथरे मोटे रोट बाजरे के, जमा बढ़िया लाग्या करती इसकी रोटी। बढ़िया लाग्या करती, हाथ गेल्या पोया करती। हाथ गेल्या। ये वाली तो चकले बेलन गेल्या पोया है। और घणी बढ़िया रोटी पोया करती बेटी। राम राम जी। राम राम जी। क्या नाम है? मोनू जी। आप दादी के पोते हो? हाँ जी। अच्छा, तो दादी आप में रहो है? हाँ जी, मेरा ही में रहो है। आप में रहो है। आप लाडले होगे सब तै? हाँ, बस लाडला ला ले, कुकरे ला ले, उसे दिन मेरे बेटे के लाड के लिए, माँ भी मर गई री, हाँ। बाबू भी, दादी ये है। अच्छा, दादी बस ये भी यार, इसकी मखाले। है सारी चीजें। हाँ, बस इसे की सेवा करी जावां हम तो मखाले, दादी आड़े रहे अपने बढ़िया। हाँ, दादी है मखा। दादी कुछ पुरानी बात बता दे है। एक ध्यान में हो तो बता दे जी, जुगर माले नहीं तो वाए है, गुमसुम ही भी रही रहे। जुगर कुछ काम करो तो न्यू बता दे, बेटा न्यू नहीं न्यू करना चाहिए। ना, नू तो बता देगा दी भाई, अरे भाई हम तो नू खेत में कमार दे, नू करया कर दे, इब थम कर दे नहीं, नू ध्यान में आ जाना, वो बात बता भी दे है। हाँ। मतलब कितनी उम्र होगी दादी की? दादी की होगी 100 साल का लो तो जी। 100 साल की? हाँ, ऊपरे बेसंग होगी वो तकरीबन। दादी, ब्याह कोड़ सी का हो गया था? ए बेटी, के बेरा कोड का हो गया था। थाली में बिठा के तो नहीं कर दी थी? ना, थाली में कोनी, ठाडी रांड ब्याही थी। तगड़ी हो रही थी। 16वें बरस में ब्याही थी। 16वें बरस में ब्याही थी। फिर घाल के ले दी थी? ना, घाले थे बरस दिन पाछे। अच्छा, और भी बाण है? ना, हम तो दो ही बाण भाई थे। अच्छा, भाई? भाई मर गया भाई, फिर भाई भी मर गया, बेटे भी मर गए। अच्छा। ये बस चल, एक एक यू पोता है। अरे इनका एक एक यू छोरा सै, इसका तो यू सै। इसके बाहर जा रहे हैं, और उसके भी बाहर रहे हैं। अच्छा दादी, न्यू बता, ईब तो बरात गाड़ियां में बहुत भारा था। भारा परिवार था, बड़ा कुणबा। भारा कुणबा की में बहुत भारा था परिवार। अच्छा, उड़ै पेटवाड़ में? हाँ, 200 माणसां का था, न्यारी मोरी थी अपने खेत के। अच्छा। इब के सै बेटी, किस नाम तै जाणै है उड़ै परिवार नै? परिवार नै न्यू नहीं कहा अगर फलाने का। आहो। तो किसका जाना? जमना क्या का? जमने क्या का? हाँ। जमना। जमना ना था मेरे दादा का। हाँ। तो भाई पेटवाड़ वाले भी सुनते होगे, आप भी बताइयो कमेंट करके। और आड़ै किस नाम तै जाणै दादी? आड़ै किस नाम तै जाणै है? आड़ै न्यू कहो जीरकी, प्रकाशा की, मावी। सेत्या में? आड़ै सेत्या का, आड़ै का नाम। अच्छा। सेत्या में सै। अच्छा। और मेरे दादा का के नाम है? रद्दू। और पहलड़ी नाम तो कोनी लिया करती? ए बेटी, ईब नाम, आए बेटी, तो ब्याह का न्यू कहेंगे रे मोनू। हाँ। हाँ। ये बेटी घणा कोनी, जमाना ए दादी। खतरे का आ गया है। जमाना खतरे का आ गया। हाँ। अच्छा दादी, न्यू बता, चल आपने तो ये बता दिया कि मेरे दादा का नाम रलदू था। हाँ। जुकर पहले मेरे दादा ने बोल्या करते आप, तो के कह के बुलाते? उनकी माँ कह देंदे, उनके बालकां का नाम लेंदे। अच्छा। इनमें यो छोरा है, मोनू। न्यू उसकी माँ कह देंदे, अके मोनू की माँ। वो तो मेरा दादा कहता होगा ना, मोनू की माँ। हाँ। आप मेरे दादा ने क्यूकर बुलाया करते? बूढ़ा न। हाँ। ससुर न। ना, मेरे दादा ने जो आपका बटेऊ था। उसका क्यूकर बुला कर दिया, पाया ही नहीं जानता बुला। नाम लेके नहीं बुलाया करते? ना, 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 ना। हैं? ये प्रथा के बाबू है। हाँ, हाँ, न्यू में तो कहा करते भाई। हाँ, बालक का नाम लेके बोल्या करते। अच्छा, बालक का नाम लेके बोल्या करते। हाँ। कौन से का नाम लिया करती दादी? सारे का ले देंदी। सारे के बाबू आई एक बार। हाँ, सारे के बाबू। और के। अच्छा दादी, न्यू बता, जिस टाइम पे तू ब्याही आई, इब तो जुगर गाड़ियां में जा बरात, बहुआं ने भी गाड़ियां में बिठा के ल्यावा है, फूलां तै सजा के ले जा है, उस टाइम पे क्या में बिठा के ल्याया करते? अरथ बैलड़ा में। क्या में? अरथ बैलड़ियां। अरथ बैलड़ी। अच्छा, उनमें के बळद जुड़या करते? ना। हाँ, बळद जुड़या करते। अच्छा। अरथ में। कै अरथ गए थे दादी? हाँ, हे बेबे, अरथ तो एक गया था। और बैलड़ी दो गई थी। अच्छा। तीन साधन गए थे। और फिर आप रथ में बैठ के आए थे? हाँ। अच्छा। और जा तो रथ रहा, मजा जा रहा। और क्या? फिर दादी, पेटवाड़ तै आड़े ती आण में तो घणा टाइम लाग जाता होगा। ना, ना, 12 कोस है। 12 कोस है। और दूर कोनी या पेटवाड़। बीच में के लिकड़ जाओ हो। रेलगाड़ी चाल्या करती बेटी, वो तो पानी चल जाए कोई न कोई। अच्छा। और दादी, साइकिल भी होया करती? हाँ, साइकिल भी होया करती। साइकिल की बड़ाई थी, इनका बखत में थी, म्हारा बखत में कोनी थी। हाँ। म्हारा बखत में साइकिल सुइकिल कोनी थे। मतलब उस टाइम पे ज्यूकर ब्याह में दिया करते साइकिल? हाँ, ब्याह में तो दिया तो करते, पाछाऊ देण लगे थे। अच्छा। उस टाइम नहीं दिया करते। ये बहुआं का ब्याह होया जब, उस टाइम पे दिया करते? हाँ, जब तो दिया करते। अच्छा। और जब दादी थारा ब्याह होया, उस टाइम पे के दिया करते? उस टाइम पर के दिया करते बेटी, ओडो डोडो घाघरी धान की दे देंदे। अच्छा। और जो बेटी ने 25 दे देंदा, कोई 30 दे देंदा, कोई 21 दे देंदा, जिसा ब्योंत होंदा। के दिया करते, 25-30? ये घाघरी, दामण। दामण है। हाँ, दामण। और ज्यूकर इब दादी, ज्यूकर इब दहेज में फिर इनके के दे दे हैं, गाड़ी दे दे हैं, किते एसी। ये तो ओड़े कोनी बेटी। हाँ, तो उस टाइम पे न्यू भी दिया करते किमे? ना, न्यू नहीं, जब कोनी था। किमे पलंग, खाट? हाँ, पलंग। और बेबे नौ नौ कासण। नौ नौ कासण। ये दिया करते। और टूम घाल्या करते? हाँ, टूम घाल्या करते, घर के भी घालते। 2-2 किलो चांदी। 2-2 किलो चांदी? हाँ, अर बेबे यो सुसरा भी घालता। फिर तो दादी उस टाइम पे तो घणी टूम थी। हाँ, टूम बतेरी थी। इब आलियां पे तो कोनी इतनी। ना। इब आलियां पे तो पारे कोनी सकती। इब आलियां पे तो सूटे सूट रह रहे हैं। पारे कोनी सकती, ये सूट भी न्यू कह जैसे के भुंडा हो गया। एक बार पहरते भुंडा हो जाए है। अच्छा दादी, एक बात बताओ, ज्यूकर ईब बहू ब्याह का आवे जब, ईब ज्यूकर रस्म नहीं होया करे, ज्यूकर एक वो लोटे का न्यू पैर मारया करे, सिर पे पीपली धरया करे, पहले भी करया करते? करया करते, यो तो कदे का सा। कदे का है। कांगणा भी खेल्या करते? हाँ, यो काम तो बेटी कदे का सा। ये रीति रिवाज कदे ते हैं? हाँ। अच्छा, न्यू बता दादी, फिर कांगणे में मेरा दादा जीत्या का आप जीते? इब के याद से बेटी? न्यू तो याद होगी, मेरा दादा ना, कोनी याद। अच्छा। अच्छा, न्यू बता दे फिर, मेरा दादा लड़या करता कि आप लड़या करते? ना बे, लड़ाई होंदी जब तो लड़ भी पड़ते, नहीं, हम कदे नहीं लड़े। कदे नहीं लड़े? ना। वो तो गरीब आदमी था बेबे। अच्छा। बहुत गरीब था, कमाणा था, छक्की। यहीं से पर के उठे नहीं, गोंडा में बात सच है, जुलान में पूछ ली। कमाऊ था मेरा दादा। घणा कमाऊ था, म्हारा पर हमें उठ दे इतना तो, ओ न्यू नी बेरा के के काम करया करता, हल चलाया करता मेरा दादा। हाँ, चलाया करता। कितनी खेती करया करता मेरा दादा दादी? बेटी, किल्ले बतेरे थे। अच्छा। 20 किल्ल्यां की खेती करया करता। हल गेल्या? हल गेल्या, हले थे जब कड़ै था, के साधन था कुछ, ट्रैक्टर न मोटरसाइकिल न किसे का साइकिल, किसे बाग आला का पाया करता। ए दादी, फिर जब उस टाइम पे तो ये मशीन भी कोना थी, फिर गेहूं अर चने क्यूकर काटते? ये काट दे इन छाबड़ियां गेल्या। छाबड़ियां गेल्या क्यूकर? दड़ बना देंदे, गाय की बलदां गेल्या। और फिर उठी तिवाए खड़े होके बरसांदे। अच्छा। दो जने पकड़ांदे, एक जना ऊपर तिवाए पर बरसांदा। न्यू काढ्या करते। और दादी ज्यूकर भात क्यूकर भरया करते पहले? भात तो कदे का न्यू से बेटी। भात तो कदे का न्यू है, पर ज्यूकर पहले के दिया करते भात में? भात में के दिया करते, जा तिल मंगांदी, जा तिल दे देंदे। हाँ। और बेबे किसे का ब्योंत होंदा, टूम भी घाल देंदे। हाँ। ओ यही सरो, इब तो देना ही देना का और कोई रह रहा, जब बेटी घाट दिया। पर दादी उस टाइम पे मतलब घणे तो घणा कितना घाल दिया करते? घाल दिया करते, इब तो मानस बेटी चाहे कोई 2 लाख घाल दे। हाँ, इब तो कोई ओड़ा कोन्या। ओड़े कोनी, न्यू कहेंगे सबे नहीं करन सा। और जब भरया करते भात, ब्योंत देख के, और कई बालक देखे कि इसका कई बात सै। जब वो भरया कर दे। सारा लाग जाएगा। हाँ, कि भाई इसका इतने भरने हैं, इसका इतने भरने हैं। बालकां के हिसाब तै। हाँ, बालकां के हिसाब तै। ब्योंत के हिसाब तै। हाँ, ब्योंत के हिसाब तै। अरे, तो बेटी न्यू चल रहे हैं। फिर दादी, 500 रुपया ने के कहा करते दादी? जब भात भर का करते? 500 रुपया न तो 500 है। 500 कहा करते, फिर ये बहू के पाछे तो के करन लग रही है? धड़ी, 500 भर देंदे, न्यू कहंदे धड़ी भर है भात की। अच्छा। ये न्यू आप बराबर में आ जाओ दादी के। कोई ना, दादी के बराबर में आ जाओ, आप पूछेगी। रुक जाओ, कोई नहीं, कर लेंगे। जब 500 भर के आंदे, बुड्ढी न्यू कहा करदे, धड़ी भर आए। धड़ी, हाँ, धड़ी, फिर धड़ी की बोर थी ये बेबे, जब सासू ननदां की दामण ले जांदे। हाँ, दामण ले जांदे। सुतारे लाके चुंदड़ी ले जांदे, न्यू कहंदे चिट्टी मंडी चुंदड़ी आएगी। तो दादी, उस टाइम पे मतलब 500 रुपये भरना ये बड़ी बात थी? घणी भारी बात थी। बोर मार्या करदे बेबे, आ भाई उसका इतना भात भरया है। हाँ। अरे तो चाहे किमे कर ले। फिर दादी के तो ननद कोनी थी, तो दादी कदे भात में ना गई होगी? ननद थी दादी? ना। तो कदे फिर भात में तो गए नहीं आप? लुगाई कोन जा। लुगाई कोन जाया करती? ना बेबे, लुगाई न्यू कहंदे थम ही जाओ फिर तो। और दादी बरात में जाया करते? ना, लुगाई कोन जाया करती, माणस जाया करते। अच्छा। माणस ब्याह के ल्याया करते। चलो भाई, दादी थक जाया है क्योंकि दादी की उम्र हो रही घणी है। दादी, एक चीज और बता, हाँ। मार काट देखी है? हाँ, हो, मार काट तो बड़ी आई थी। मार काट। कद थी? नहीं, आड़े पड़े थे हम तो बेबे। ब्याह रखी थी उस टाइम पे? ब्याह रखी थी। बालक भी हो रहे थे? बालक भी एक आधा करा हो रहा हो। हो रहा होगा। हाँ। तो फिर याद के है उस टाइम की, सै किमे बात याद? याद बेटी कोनी, ई भूल लगण लागी। हाँ, क्यूकर माची थी मार काट उस टाइम पे? पाछे तो के म्हारा खेत इसा था भाई, खेत के बीच को नदी थी। अच्छा। अर वो उड़े एक आई, बळद पाणी प्याण पी गया। वो उड़े खत्म हो गया। अच्छा। वो खूनी पड़ो भाज्या करता, उसमें पांच पांच लाश आया करती। अच्छा। जींदे हैं, मरे हैं कि इनके पांच पांच न्यू टांगड़िए, जेलिए न्यू आगन सींचा करते। नहर में? पेटवाड़ की बात करे दादी? तो भाई दादी तो बहुत सारी चीज पूछी, आप और कुछ कहना चाहो जी? मतलब ये सारी बात जो आप बताना लग रहे हो, दादी ने बता रखी है? इनने पर सुन रहे हम। अच्छा। ये बता दे, इनका याद थी जब सारी बताया कर दे। अच्छा। ये भी भूल रहे हैं। और के बताया करती दादी? ये न्यू याद मेरा भी कोनी। बातां में बात लकड़ाई। बातां में तो बात लकड़िया करे। इब न्यू तो याद कोनी, टेंशन में करे के हो ही जावे, याद कोनी। दादी ने बता रखी ये बात है। जुगाड़ है बेटी। मार काट में भी बाजड़, इनकी जो करे, न्यू दादी ये बताया कर दी। जब याद थी इसके। हाँ। ये बेटी, ना तो किसे की, ना तो खोट मायर ना करया खोट, और बेबे ना किसे तै डरी। अच्छा। काम करया, अपना घर बसाया, बालक पाले। अच्छा दादी, एक चीज और बताइए, पहले जमाना ठीक था कि ये वाला ठीक सै? बेबे, पहलड़ा ए ठीक था, ये वाला तो कुछ भी कोनी। ये वाला ठीक है, सारी चीजां की तो मौज हो रही है। ना भाई, कोई ना, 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 ना भाई, आपने कोनी पसंद बेटा, देख चाहे किन्ने करना। इब न्यू बता दादी, रुक जाओ, न्यू बता दादी, फिर ई वाला क्या तो ठीक कोनी, तो सारी चीजां की मौज भी हो रही है। मौज वैसे हो रही है। हाँ? एसी तले सुआ दी बुढ़ी। ए बेटी, तो एसी तले सुआ दो और तो ए जात तले सुआ दो। बिजना लाई जांदे। फिर दादी बता तो दे, फिर क्या तो था, पहलड़ा ठीक क्या तो था? बेबे, हमने तो ये ठीक लगा था बेटी। काम करने वाला ठीक लगा था। हाँ। काम करणिया ठीक था, ये बहू भी, पोतियां की बहू भी। लड़ाई मच जा। पहले कोन मचा करती? पहलां तो झेल मचा करती, लड़ाई तो बेटी। कोई मर जांदा, दूसरा का लत्ता उड़ा जांदे, बापू हम थे पड़ते। हाँ, और इब कोई लड़ाई मचा है? ये बच्चे दी मच। हाँ, लड़ाई कोनी मचदी। भाई, दादी न्यू कहे, पहला जमाना ठीक था, क्योंकि पहले सुविधा बेशक नहीं थी, लेकिन काम करया करते, खाणा पीणा बढ़िया था। आड़ा गाल में बैठ जांदे। Our new कहंदे, फलाणा झगड़ा हो सै। ये मेरी तड़ाकणी लत्ता तार के नहीं बैठांगी। तो भाई, दादी ने बहुत सारी बात बताई है, तो आपका के कहना है, जरूर बताइए। और आपने पूछना के है, क्योंकि हम जब किसी दूसरी दादी ते मिलेंगे इतनी उम्र की, ते उस ते जरूर पूछेंगे। आप कमेंट बॉक्स में बता दियो कि आप के पूछना चाहो पहले टाइम की बात, तो जरूर पूछांगे। हाँ, पेटवाड़ जावांगे दादी, मिलका आओगे जमुना क्या कह। हाँ, तो भाई, फिर मिलेंगे। गोपाला में कह दियो। जय हिंद।